विपत्ति पटिभय सब्ब संपत्ति सिद्धिय सब्ब दुःख विनाशाय सब्ब भय विनाशाय सब्ब रोग विनाशाय सब्ब अंतराय विनाशाय सब्ब गह दोष विनाशाय सब्ब मंगलं विनाशाय सब्ब पापमारं विनाशाय सब्ब उपद्रव विनाशाय भावे लिंगायो दायुकं चित्तं पूजुं करित्वान परित्तं ब्रूतमंगलं द्वितीयम्पि भन्ते संगो विपत्ति पतिभय सब्ब संपत्ति सिद्धिय सब्ब दुःख विनाशाय सब्ब भय विनाशाय सब्ब रोग विनाशाय सब्ब अंतराय विनाशाय सब्ब गह दोष विनाशाय सब्ब अवमंगलं विनाशाय सब्ब पापमारं विनाशाय सब्ब उपद्रव विनाशाय भावे लिंगाय दायुकं चित्तं पूजुं करित्वान परित्तं ब्रूतमंगलं तृतीयम्पि भन्ते संगो विपत्ति पटिभय सब्ब संपत्ति सिद्धिय सब्ब दुःख विनाशाय सब्ब भय विनाशाय सब्ब रोग विनाशाय सब्ब अंतराय विनाशाय सब्ब गह दोष विनाशाय सब्ब अवमंगलं विनाशाय सब्ब पापमारं विनाशाय सब्ब उपद्रव विनाशाय भावे लिंगाय दायुकं चित्तं पूजुं करित्वान परित्तं ब्रूतमंगलं। প্রত্যেকে শ্রদ্ধা সহকারে আপনারা ধর্মচক্র প্রবর্তন সূত্র শ্রবণ করুন। আপনারা নীরবতা পালন করবেন। যারা বই এনেছেন আপনারা বই দেখবেন, আর যারা বই আনেননি আপনারা চোখ বন্ধ করে শ্রদ্ধা সহিত সূত্রপাঠ শ্রবণ করুন। समन्त चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्य शृण्वन्तु सघ्मुखदं परित्तद्धम्मश्रवणकालो अयं बद्धन्ता परित्तद्धम्मश्रवणकालो अयं बद्धन्ता परित्तद्धम्मश्रवणकालो अयं बद्धन्ता। नमो थस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस् नमो थस् भगवतो अरहतो सम्मा नमो थस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्
ये संत संत चित्ता तिसरण शरणायेत्था लोकान्तरे वा भुम्मा भुम्मा च देवा गुणगण गहना वेवट एते अयन्तु देवा वर्कनकमये मेरुराजे वसन्तो सन्तो सहेतुं मुनिवरवचनं सोतुमग्घं सम्भेषु चक्रवालेषु यक्षा देवा च ब्रह्मणो यन्तं हेहि कथं पुण्यं सब्बसम्पत्ति सम्भेतं अनुमोदित्वा समग्घा शासने रतापमादरहिता हन्तो आरक्षासु शासनस्य च लोकस्य बुद्धि भवतु सभ्यदा शासनमपि च लोकञ्च देवरक्षन्तु सद्दिं हन्तु सुखी सम्भे परिवारे हि अत्थनो अनिघा सुमना सहसभ्ये याथिभिराजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अघ्रितो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कण्ठकतो वा नक्षत्रतो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असन्दिष्ठितो वा असपुरिसतो वा चण्डहस्ते अस्मिगो न कुक्कुराय हि वेच्चिकमनिषापदीपे तरच्च सुकरा महिषायक्षारक्षासदीः नानाभयतो वा नानायन्थरायतो वा नानायुपद्धवतो वा यारक्षं गह्णन्तु देवता एतेन सच्चवाज्येन सोत्थिते एतेन सच्चवाज्येन सभ्यदुःखारोगभयान्तरायुपद्धवा विनाशन्तो एतेन सच्चवाज्येन होतु ते जयमङ्गलान्ति इति पिसो भगवायर्हं सम्मा सम्बुद्धो विन्ध्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथी सत्था देवमनुष्याणां बुद्धो स्वाख्यातो भगवता धम्मो सन्धिष्ठिको अकालिको एहि पास्सिको योपनयिको पश्चात्थं विඤ्ञो हीति सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो युजुपटिपन्नो भगवतो सावक न्यायपथिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपथिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अट्ठ पुरुषपुग्गलायेषा सावक संघो याहुनेन्यो पाहुनेन्यो दक्षिणेन्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साथि एवं बुद्धं शरन्तानं धम्मं संघं च भयं वाचं वितथं वा लोमहंसो न हिच्छति एतेन सच्चवाज्येन सोत्थिते एतेन
सच्च वाज्येन सब्ब दुःखारोग भयान्तराय योपाद्धव विनाशन्तो एतेन सच्च वाज्येन होतु ते जयमङ्गलान्ति। भिक्षूणां पञ्चवग्गीनां इसिपतन नामके मिगदाये धम्मवरं यन्तं निब्बान सहम्पति नामकेन महाब्रह्मेण याचितो चतुसाक्षं प्रकाशन्तो लोकनाथो नन्दितं सम्पदेवेहि सब्ब सम्पत्ति साधकं सब्बलोक ताय धम्मचक्रं भनामहे एवं मे सुतं एकं समयं वाराणस्यां इसि विहरति इसि पतने मिगधाये तत्र को भगवा पञ्चवग्घ्ये भिक्षु आमन्तेसि द्वे मे भिक्षवे अन्तापम्बजितेन न सेवितं वा कथमे द्वे यो चायं कामेषु कामसुखल्लिकानुयोगो हीनो गम्मोपोतुञ्जनिको अनर्यो अनत्थ यो चायं अत्थ किल मतानुयोगो दुःखो अनर्यो अनत्थ संहितो एते को भिक्षवे युभो अनुपगम्य मध्यमा पथिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्षुकरणीयानकरणीयोपशमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्थति गतमाच सा भिक्षवे मध्यमा पथिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्षुकरणीयानकरणीयोपशमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्थति अयमेव आर्यो वाच्छाङ्गिको मग्घो संयथीदं सम्मा दिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाच सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा अयं को सा भिक्षवे मध्यमा पथिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्षुकरणी ज्ञानकरणीयोपशमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्थति इदं खोपन भिक्षवे दुःखं अर्यसञ्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि अप्येहि संपयोगो दुःखोऽप्येहि विपयोगो दुःखोऽयं पिच्चं न लभति तंपि दुःखं संखित्थेन पंचोपादानस्कन्धा दुःखा इदं कोपन भिक्षवे दुःखसमुदयं अर्यसञ्चं यायं तन्हा पुनो भविकानन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी
सेय्यतीदं काम तन्हा भव तन्हा विभव तन्हा इदं कोपन भिक्खवे दुःख निरोधं अरिय सञ्चं यो तस्स एव तन्हाय अशेष विराग निरोधो चागो पठिनिस्सग्गो मुत्थि अनालयो इदं कोपन भिक्खवे दुःख निरोधगामिनी पतिपदाय अरिय सञ्चं अयमेव अरियो अट्ठाङ्गिको मग्घो सेय्यतीदं सम्मा दिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं दुःखं अरिय सञ्चन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा आलोको उदपादि इदं कोपनिदं दुःखं अरिय सञ्चं परिञ्जन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा आलोको उदपादि इदं तं कोपनिदं दुःखं अरिय सञ्चं परिञ्जानन्ति मे भिक्खवे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा आलोको उदपादि इदं दुःखसमुदयं अरिय सञ्चन्ति मे भिक्खवे पुंभे तेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा उदपादि आलोको उदपादि इदं कोपनिदं दुःखसमुदयं अरिय सञ्चं पहातं वन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा उदपादि आलोको उदपादि इदं दुःखसमुदयं अरिय सञ्चं पहीनन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा उदपादि आलोको उदपादि इदं दुःखनिरोधं अरिय सञ्चन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा उदपादि आलोको उदपादि तं कोपनिदं दुःखनिरोधं अरिय सञ्चं सञ्चिकातं वन्ति मे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जा उदपादि आलोको उदपादि तं कोपनिदं दुःखनिरोधं अरिय सञ्चं सञ्चिकतन्ति मे भिक्खवे पुंभे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा विञ्जा उदपादि आलोको उदपादि इदं दुःखनिरोधगामिनी पथिपदा
अरिय संचान्ति मे भिक्खवे पुंभे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जायुदपादि आलोको उदपादि तङ्कोपनिदं दुःखनिरोधगामिनी पथिपदाय अरिय सञ्चं भावे तं वन्ति मे भिक्खवे पुंभे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जायुदपादि आलोको उदपादि तङ्कोपनिदं दुःखनिरोधगामिनी पथिपदाय अरिय सञ्चं भावितन्ति मे भिक्खवे पुंभे अननुस्सुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विञ्जायुदपादि आलोको उदपादि यावकीवाञ्च मे भिक्खवे इमे चतुषु अरिय सञ्चेषु एवन्ति परिवच्छं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं न सुविशुद्धं अहोसीनेव तावाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सम्ब्रह्मके सस्यमन ब्राह्मणि आपजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धोति पच्चन्यासिं यतो चाकु मे भिक्खवे इमेषु चतुषु अरिय सञ्चेषु एवन्ति परिवत्तं द्वादशकरं यथा भूतं ज्ञानदर्शनं सुविशुद्धं अहोसि यताहं भिक्खवे सदेवके लोके समारके सम्ब्रह्मके सस्यमन ब्राह्मणि आपजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धोति पच्चन्यासिं ज्ञानं च फलमेदर्शनं उदपाधि अकुप्पमे विमुक्ते अयमन्तिमा जाति नत्थिदानि पुनः भवति इदं वोच भगवा पंचवाग्घिया भिक्खु भगवतो भासितं अभिनन्दन्ते इमस्मिन् च वनव्याकरणस्मिन् भञ्जमाने आयास्मतो कुन्धन्यस्य विरजं वीतमलं धम्मचक्षुं उदपादिन्यं किञ्च समुदयधम्मं सम्बन्धं निरोधधम्मन्ति भवति ते च पन भगवता धम्मचक्षे भूम्मा देवा साध्यमनुस्सवेषुं एतं भगवता वाराणस्यां निशिपतने मिगदाय अनुत्तरं धम्मचक्षं भवति तं अपतिवत्यं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते भूम्मानं देवानं सन्धं चातुं महाराजिका देवा सद्मनुस्सावेषुं एतं भगवता वाराणस्यां निशिपतने
මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා දේවේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති චාතුම් මහරජිකානං දේවානං සොත්වා තාවතින් සා දේවා සද්ද මනුස්ස වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති තාවතින් සානං දේවානං සද්ධං යාමා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති යාමානං දේවානං සන්ධං තුසිතා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා දේවේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති තුසිතානං දේවානං සන්ධං නිම්මානරති දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති නිම්මානරතිනං දේවානං සොත්වා පරනිම්මිත වසවත්තිනෝ දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති පරනිම්මිත වසවත්තිනං දේවානං සන්ධං සොත්වා බ්‍රහ්ම පාරිසංජා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මුණා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති බ්‍රහ්ම පාරිසංජානං දේවානං සොත්වා බ්‍රහ්ම පුරෝහිතා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්ති තං අප්පතිවත්තියං සමනේන වා
ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते ब्रह्मपुरोहितानां देवानां सन्दं सुत्वा महाब्रह्मा देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता वाराणस्यां इसिपतने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्थितं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते महाब्रह्माणं देवानां सन्धं सुत्वा परित्थाभा देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता वाराणस्यां इसिपतने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्थितं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते परित्थाभानं देवानां सन्धं सुत्वा अपमानाभा देवा सद्मनुस्सावे एतं भगवता वाराणस्यां इसिपतने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते अपमानाभानं देवानां सन्धं आभास्रा देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता वाराणस्यां मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्थितं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते आभास्राणां देवानां सन्धं सुत्वा परित्थशुभा देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता वाराणस्यां इसिपतने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्थितं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते परित्थशुभानां देवानां सन्धं अपमानशुभा देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता वाराणस्यां मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्थितं अपतिवत्थियं समनेन वा ब्रह्मणेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् ते अपमानशुभानां देवानां सन्धं सुत्वा शुभकिन्हका देवा सद्मनुस्सावे सुन्नेतं भगवता
වාරාණසියං ඉසිපතනේ මිගදාය අනුත්තරං ධම්මචක්ඛං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති සුභකින්නකානං දේවානං වේහප්පලා දේවා සද්ධමනොස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති වේහප්පලානං සද්ධං සොත්වා අතප්පා දේවා සද්ධමනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති අතප්පානං දේවානං සුදස්සා දේවා සද්ධමනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රහ්මනේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති සුදස්සානං දේවානං සුදස්සී දේවා සද්ධමනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති සුදස්සීනං දේවානං අකනිට්ඨා දේවා සද්ධමනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං මිගදායේ අනුත්තරං ධම්මචක්ඛං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති ඉතිහතේන කනේන තේන ලයේන තේන මොහොත්තේන යාව බ්‍රහ්ම ලෝකා සන්ධෝ අබ්භුගංචි අයංච දස සහස්සී ලෝක ධාතු සංකම්පේ සම්පකම්පේ සම්පවේදේ අප්පමානෝච උලාරෝ ඕභාසෝ ලෝකේ පාතෝර හෝසි අතික්ඛම්ම දේවානං දේවානුභාවන්ති අතකෝ භගවා ඉමං උදානං උදනේසි අඤ්ඤාසි
වත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝ අඤ්ඤාසි වත භෝ කොණ්ඩඤ්ඤෝති ඉති ඉහිදං ආයස්මතෝ කොණ්ඩඤ්ඤස්ස අඤ්ඤ කොණ්ඩඤ්ඤෝ තේව නාමං අහෝසීති. සබ්බේතියෝ විවජ්ජන්තෝ සබ්බ රෝගෝ විනස්සතෝ මාතේ භවත්වන්තරායෝ සුඛී දීඝායුකෝ භව භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ බුද්ධානෝ සදා සොත්ති භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ ධම්මානුභාවේන භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානු සදා සොත්ති භවන්තු තේ අභිවාදාන සීලස්ස නිච්ඡං බුද්ධා චත්තාරෝ ධම්ම වද්ධන්ති ආයුවන්නෝ සුඛං වලං ආයු ආරෝග්‍ය සම්පatti මේ වච අතෝපි නිබ්බාන සම්පatti ඉමිනාති සමිජ්ජතෝති ඒතේන සච්ච වජ්ජේන සොත්ති දේ හෝතු සබ්බ